शब्द वही है, हसलू हसलू धोखा कैलू भूला गइलू, लेकिन एकर धुन जौन बा एमे दू गो धुन बा। पहिला धुन के पर विष्णु झूठे जानी झूठे जानी तो कल्पना जी के बड़ी फोन आवत है अंजनी चाचा तो कर गीत गा के याद ताजा कइलू। तो मान लो कि हम तू संगे खड़ा बनी जाते एगो छोटा सा रगड़ा भाई मुकाबला ना कहो, तो मान लो कि मिला जुला के तू हमरा गीत के जवाब दे दिलू, अरे पैगवारी हम मार दे। अरे अंजनी चाचा बजौले बाड़े कई खेलब के संगे ज्योतिष मस्ती म्यूजिक चैनल को सब्सक्राइब करें और हाँ लाल घंटी दबाना न भूलें। तब
जी, सब हमारे भैया टिंकू ठाकुर, ब्रजेश ठाकुर, राजेश ठाकुर, मैं ठाकुर परिवार, बहुत बहुत आशीर्वाद मिला। अंजलि चाचा भी एक तरह से ठाकुर साहब हो तो कवना लड़का को हटा बाकी उजन तरू का अनुपमा क्या भोर देखे पर एगो मेहरारू कहती है क्या सही रहो तू संगही रहब दूरी सहब ना सब जी बेचब भले तो करी दिमाग पे हाथ गइल तो जने से कुछ बनावत नहीं कयो किया लगत हरनो फसल में सुगनिया कौन आखिर ऐसा कौन यार तहरा मिल गईले कौन प्यार देवेला कौन रुपया वाला बेटा अब तारा फसलुए बनने के बुझात। अरे मैंने पूछा है इनका संदर्भ सहित व्याख्या कुछ और रहता है हर गीत में केहू गलती कहते हैं जब रामचरितमानस से चौपाइये बोलल नहीं कांजनी अंकल फसलु में तारा के गबड़ा देलस एगो माने आखिर कौन 500 लेके 200 दे के धोखा दे देलस तो वो फसलु वही सुगनी वाला तो खोजे बेर पशु गवा